सरवा के तो लगाओ तले को घास या बता। अबे साला ते उल्टा चलाते कैसे कटी रे। चलाते हैं। अरे सर तनी कम कम लगाओ ना रे। हां हां तू काटे इतना ही बा कर ले कम कम कोठा त आई कम कम लगा ले रे। अरे मोर को बार फूट जाई कम कम लगाओ तनी। बाबूजी देख लो का मार दो मैं। काहे रे का झाड़ा करत रहू। देखा ये सही घसिया ना लगा होता। इमोन छटा गए जो भैंसिया छाड़ी डाल के आओ। चल पहले भरी दी। भाजी तनी 100 रुपया दे तो कच्ची बंडी फाट गेलो हो खरीदे के बा। झड़ झट आए देव तक के चाहे तू घर खुला का ना घुमत सरहू जो पहले छाट डाल के आओ। चल ले सारे चल चल। मनो हम फाटल पहन के घूमब त गांव के आदमी का कहिए कि मंगरुआ के पास इतना पैसा लेकिन ओकर लइका फाटल चीटल पहन के घूमता। हमारा का कोनो परवाह ना बस सरहू कि लोग हमरा का कही। चल ले ई सारे बुढ़वा पैसा नहीं दी। चल बहुत कंजूस हो गइल बा। बहुत कंजूस हो गइल बस साला। ले सुंदर की ते ही खा ले तोरिया त राज बुढ़वा ते कोर का हम त देता ना ते को ते ते को वाले। मनो तो पैसा नहीं देबो। नहीं दे हमर तो मत में पैसा लेके जेबो का। हां ले जाई। हां रे भाई ले ही के जाई दी ना। काहे तो उनके दी तना देबो नहीं दे। चल तनी भैंसिया बेच दे तनी। काका लेवे ना कुछ नहीं करनी कुछ नहीं करनी। अच्छा चल ठीक बा दे दे भैंसिया छाटी दिखाती कि ना। अच्छा ठीक बा जा तनी। जो कितना मजा आत रहल जब हिरौआ उड़ उड़ के सरवा मारत रहल भड़ाक भड़ाक। बस साथ नहीं मजा आत रहल जब सनी लियोलिया छोट छोट कपड़ा पहिरत रहले तो मजा आत बात सारा सब में मजा आत रहल देखलौ ना कितना मजा आइल है। चलो कुन चलो से ए दोस्त अरे नहीं रहो हुआ का रे मोना आइबे कहाँ गइल लकुम फिल्म देखे। फिल्म देखी किनारे बाबा दे चल चल मेरा यहाँ बैठ कारे मोहन देख ले दोस्त के था बोला था। अरे वो यारी दोस्ती में सब चलेला। तैयारी दोस्ती में ठीक सब चलेला। अच्छा ठीक बा। अरे नहीं हुआ कौन फिल्म देखे गइल ले रे। अरे मोहना तन जवान संभाल के बोल। सर वो अपन गाड़ी खुले लगो यारी दोस्ती में कहत ला पनिया सब चलेला और कहले गाड़ी खुल जाता। अरे साला पहले अपने झगड़ावा कल कुल जब देखा तब झगड़ावा करता रहे ना कुल। अच्छा बता फिल्म में मजा आता कि नहीं। बड़ी मजा आइल है बहुत मजा आइल पूछ ले और तू चलबे का। अरे सर हम कच के पापा पैसा नहीं देना 1 रुपया फिल्म देखे के 1 रुपया लगे बाट लो ना कैसे चल लाई आ तहनी के तो पापा पैसा दे देना चल जा लोग फिल्म देखे। तोरे बाबूजी कंजूस हमार बाबूजी हमें एगो पेन खरीदे के पैसा नहीं देने तो फिल्म देखे के पैसा दिए। अरे सर तो कैसे फिल्म देखे ला रोज। सर बाबूजी थैली में से पैसा चुरा लेने के। बस सर घर में से पैसा चुराल जाला गलत बात होला। घर में से पैसा नहीं चुराल जाला। सर पैसा नहीं चुरावल जाला तो कहाँ से देखे जाइबो फिल्म यहाँ। पैसा नहीं चुरावल जाला। बहुत लेट होगा। चलो घर है पापा जो होत ही चले चल ले जा सु चल ले हाँ बच्चा लेके चल अपने घरे चले के चल। ए सर कैसे हमनी के फिल्म में देखल है। अरे साला वही कुन के आइडिया बनावे के जतरू चुराने को इसे चुरावे के हमनियो तब देख पाल ले फिल्म। हां कुछ होई नहीं ना बाबू। ना कुछ होई। रुक देखे सुतल बा ना। देख चल सोच बोला ते ताकल करिए। हम देखत नहीं चुराव पैसा रखे दे कुछ ना कुछ ना करता रहो झाड़ तरह नीचे चुप हम नहीं बना के खला ना करी।
का करता ले कुर्ता वाला वहाँ अरे कुछ नहीं बाबूजी कुछ नहीं यार ना बात हारत नहीं छोड़ ते कुर्ता छोड़ ये केना करता होगे छोड़ कुर्ता छोड़ मतलब कुर्ता छोड़ भाग खड़े हाथ भाग करता झारत नहीं नहीं नो झाड़ छोड़ हमारा कुर्ता छोड़ भाग आए जो वहाँ सो आ झाड़ ये तो साला बुढ़वा पैसा देता नहीं बा चोराओ नहीं पाऊनी के अब कैसे फिल्म देखल आई चल कोनो जुगाड़ लगाओ एक जोगाड़ बाटे कौन लेकिन सर बाबूजी से कहिए ना नहीं कहो क्यों पिटाए लोग हम पिटाए नहीं हम नहीं कहो भैंसा बेच देवे के हाँ चल बेच दे चल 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 ये भैंस बाटे सुंदरिया दूध तो इतना देले लेकिन क्या करो मजबूरी में बेचत नहीं अच्छा एकर तो दाम 30-35 है लेकिन तू 5,000 दो लेके जा जल्दी जल्दी लेके जा अच्छा ठीक है जल्दी लेके जा जल्दी लेके जा हमका जाता नहीं के जल्दी भाग बुढ़वा लेके जा भाग बड़ी मजा आयल फिल्म देखत करे मारा तो लगा बड़ा अरे साला नकवा काहे मार देता फिल्म देख के आइल बारे त एक्शन दिखा मजा आ गइल बहुत मजा आइल लेकिन इस ते सारे दूध को पकवान के पैकेट खाते हम एक को देता ले तेहू खा ला ले रहते दूध को पकवान खाई हम खाई दूगो ते नहीं खेले तो हम का करी भैंसिया का बोल घरिया में देख के नहीं भैंसिया नहीं बा घरिये में तो रह लिया हम नहीं बता जाने के कहाँ घर में भैंस बा घरिये में तो रह लियो कहीं कौन भाग गइल खोला के कहीं तो उनके भैंस बेचले बा सर रैया में भेटाई न लू को त लई के 5,000 बेचले वाले भैंसिया हम बना के चलन कौन कोत रहल बेचलन खमन कौन कहत रहल तो वो तो कहत रहल हमसे भैंसिया ले जात रहल कहत रहल चोरा के ले जाते झूठ बोलत होई हां ले जाए पैसा का ले रहे तुमके फिल्म देख लिया नहीं के तो उनके फिल्म देखला सब अब तो उनका हम फिल्म दिखात हैं अरे दादा अब नहीं बेटा अब नहीं अरे दादा अब नहीं फिल्म देखल जाए अब नहीं फिल्म देखल भैंस तुमके बेच देला सो हमें चले भाग रे सर भाग अरे हर घर